अचो त लतीफ़ साईं खे ईअं पढ़ूं जीअं अॻे कॾहिं न पढ़ियो वियो आहे। महिरबानी करे चैनल सब्सक्राइब करियो। ॾुखी ॾुख मथे करे वाऊं छपर पेही गॾु पई ॾेही सूधियूं ॾींदे ख़बरूं। ए ॾुखोयल ससुई ॾुखनि खे क़बूल करे पंहिंजो साथी करे अॻवान करे जबल में पेही वञ। जबल खे सम्झ ऐं उनखे शिकस्त ॾियण जी मनसूबाबंदी कर। पाण ई को रस्तो निकिरी ईंदो, तूं रुॻो अॻिते वध। ॾेही माण्हू सुहा माण्हू तोखे मिली वेंदा, तोखे समूरियूं ख़बरूं ॾींदा।